सरस्वती मैया की। कमला आके हसना माई विद्या के भंडार माई हो। कमला के हसना माई विद्या के भंडार माई हो। कमला हथवा में बिना माई साथे किताब हो। शीशा नियन चमके तोहरो लीलार हो। लोटवा में पानिया लेके खड़ा तोहरो बालक माई हो। लोटवा में पानिया लेके खड़ा तोहरो बालक माई हो। लोटवा में पानिया लेके प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। कख गघ नहीं आवे